हम ये अपने चैनल पे एगो गिव अवे चालू कैले बानी और ये गिव अवे में हम का करें कि आप लोग के 10,000 रुपए के क्रिप्टो करेंसी गिफ्ट करें और गिफ्ट करें जैसे कि आप अपना क्रिप्टो करेंसी में इन्वेस्टमेंट शुरू कर सकेनी, वैसे पैसा कमा सकेनी, सीख सकेनी का चीज केगा होला। ठीक बा। तो ओकरा खातिर आपके बहुत आसान काम करे के बा, 2 मिनट के काम बा करे के बा। का करे के बा, सबसे पहले तक वीडियो को लाइक कर देवे के बा और वीडियो के डिस्क्रिप्शन में एगो हम अपन टेलीग्राम के लिंक देले बानी, ओमे जाके आपके चैनल के फॉलो कर ले के बा। भले आप टेलीग्राम नहीं यूज करत चाहिए, आप टेलीग्राम के इंस्टॉल करी और हमरा के फॉलो कर ली, वीडियो को लाइक कर दी और जाई कमेंट बॉक्स में एगो कमेंट करी और ये जो हमारे चैनल बा वो पे जाके सब्सक्राइब करी और सब्सक्राइब करने के बाद एगो नोटिफिकेशन बेल आई, एगो घंटी पे निशान पे क्लिक करी। ओकरा बाद सबसे बड़का जो बात बा उ करे के बा, ऑल नोटिफिकेशन एगो आई, फिर घंटी पे क्लिक करेम तो ऑल नोटिफिकेशन आई और पे क्लिक जरूर करी। ओकरा अलावा लास्ट जो चीज आपको करे के बा उ करे के बा, ये वीडियो जो हमार बा उ 5 लोगों के शेयर करे के बा। 5 लोगों के शेयर करें ओकर बाद आप एलिजिबल हो जाए ये गिव अवे जब में पार्टिसिपेट करे खातिर। एगो बात ध्यान रखी कि अगर आप कोनो भी पॉइंट हम बतानी मिस कर दें तो हमारे जो सॉफ्टवेयर बा जो आपके गिव अवे के लिए जो पार्टिसिपेट बना उनमें से जेकरा के पसंद करी, जो चूज करी, वो आपके रिमूव कर दी, आपके वो काउंट ना करे। कैसे कि वो सॉफ्टवेयर में सब चीज रही कि आपका का कैले बने का नहीं कैले। तो जब सबसे पहला जो करे के बा उ करे के बा आपके कि जन वीडियो के लाइक कर दे के बा, टेलीग्राम में जाके हमरा को फॉलो करे के बा, जाके नीचे के वीडियो कमेंट बॉक्स में कमेंट करे के बा, चैनल के सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन के ऑन करे के बा और 5 लोगों के वीडियो को शेयर करे के बा। ये जो चीज बा आप करी, ओकरा बाद 10,000 रुपया हमरा से ले जाए।